पढ़आ लिखा रे भैया, लूर कुड़िया बा आरा पढ़ो लिखो तो होले लूर बुधिन सिखी ईरो तो पढ़ो तो लिखो तो होले लूर बुधिन सिखी ईरो तो। जय धरम जम्मो संगीरिन। अरा अक्कुन एन ओन्टे पढ़ाई लिखाई ती रिलेटेड डंडी मेन्ता काला लगेन और ई डंडी निमा गे एकासे लग्गो कमेंट नू जरूर टूड़के चिके। पढ़ा लिखा रे भैया, लूर कुड़िया बा आरा पढ़ो तो लिखो तो होले लूर बुधिन सिखी ईरो तो पढ़ो तो लिखो तो होले लूर बुधिन सिखी ईरो तो। पढ़ा लिखा भैया, लूर कुड़िया बा आरा पढ़ो तो लिखो तो होले लूर बुधिन सिखी ईरो तो पढ़ो तो लिखो तो होले लूर बुधिन सिखी ईरो तो।